हियाळा रे ठरे उण टाइम पहला टमाटर वे ज्यूं वे लाल, पछे थोड़ी जेजू फाटे गाल, जण आज ऊबा करिया बाल। हमें दन आयो बेपार, जण मैं मन में कियो के नपा टेम माथे घरूं बारे हाल, क्योंकि आज मोरे गांव में है समाज रो काम, उठे करूं सेवा। तो बूढ़िया मन को पिताजी रो ऊंचो वई नोम के जो फलोणिया रो सोरो दौड़ दौड़ ने करे काम। जण फाटक खोली आडी, बाहर जातो देख्यो ट्रैक्टर, जण लार लेन आयो गाड़ी। अठे खाऊं नी तो कऊं वियो, समाज रो काम है, सेवा तो करनी पड़ी। 2-3 घंटा सेवा कीधी जड़े मने लागी भूख, जण भुआ ने हाथे लेन आयो ढोणी। अठे बेन पई सभा कीधी जड़े मां वणाया फाफड़ा ने हमें सूर ने दे सूरमो, ओ खादो। जड़े भुआ रे लारे लारे आया भोड़ो जी, 2 घंटा हाळे बेनोई पाड़े बेन ठोकी गप, पसे विया वीर, मोरे घरे है मोरी भुआ रो पीर। जड़े मारे आयो फोन, हियाळा में नी बोंदो तो ठरे कोन, हमें मारे जाणो घरे, क्योंकि घरे मिलवा आया मेहमान। रोमा सोमा करन अणो ने हेटा बैठाया, जड़े लारे वळे आया मेहमान। जण में अणो रे हाथे हता भाई इंद्रसा देवस सिंह, हेंगोई मिलन कीधी हतई। अणो मूं एक भाई रो गांव हतो राजमतई। रात पड़ी जड़े कल्याणपुर मेडिकल मां तो किशन भाई री गाड़ी आई। हमें भाई हूं मिलन आयो बापसी रे चरणों में। अठे ऊबा था बूढ़िया मनक, मने के थू है हुकी, थारे नी कोई दक, हकरो है थारो लक। जण मैं अणो ने कियो, नी है दक, नी है लक, रोज हूं बापसी रे हासी कहूं बात, मारे ऊपर है हड़मोन जी बापसी रो हाथ।